नमस्कार, जय जोहार संगवारी हो। यहाँ दे हमन कहाँ आए हन, देखू। आह दे गा एक नंबर मस्त। आ दे। एकदम बढ़िया। ज्यादा पके नहीं है का नींबू ह? कच्चा कच्चा लगत हे, अभी पके नहीं है, पकही त बढ़िया लगही मस्त। आ दे हमर बारी में एक नंबर नींबू के पेड़। लट लट ले हाथ फरे गा एक नंबर। जे मन ला चटनी डालना है ते मन आ जाहू। कैसे? जे मन ला चटनी डालना है ते मन आ जाहू। अउ जे मन ला, का बोलथे, नींबू शरबत पीना है तेन मन आ जाहू। यहाँ दे, ए दे। सृष्टि मन तो वहाँ मेर घूमे ल गे हे। पक्का नहीं दिखत हे नींबू शरबत पिए बर, त कच्चा कच्चा है। अतका बड़ पेड़ में पक्का वाले एको ठन नहीं दिखत हे। यहाँ तो ऊपर में दिखत हे। यहाँ दीदी तोड़त गा नींबू मस्त, एक नंबर। शरबत पानी पीबो मस्त। हो गे, दे, दिखा न मोला, दे ना हाथ में। हाथ में दे। ये दे, ये दे संगवारी हो, एक नंबर। ये दे अतना बड़ नींबू है। और जब ये है ना, अभी अच्छा से पके नहीं है, और पकही ना, तो एकर कलर मस्त पीला पीला दिखी। अभी ये दे थोड़ा कच्चा है, लेकिन एकदम रसा है, जबरदस्त। मस्त शरबत बना के एला बढ़िया पीबो। और गर्मी में का है, एमे देख, एक चम्मच शक्कर और एक चुटकी नमक और डाल के बढ़िया एकर रसा निकाल के एक नंबर शरबत पीबे ना, मस्त ताजगी लगथे। और जैसे पेट उट खराब होगे नी, पेट में जलन वलन होगे, त थोड़ा से एला ना, मतलब शक्कर नहीं डाल के सेंधा नमक के साथ मस्त एकर शरबत पी सकथो, नमकीन वाले। पेट ओकर से बहुत अच्छा रहिथे। ये विटामिन सी से भरपूर नींबू एक नंबर फायदा के हे, त आप मन जरूर खाए करो जी, बढ़िया। अउ जेन जेन ला जरूरत है नींबू के, हमर घर आ जाहू, लेग जाहू चटनी डारे बर, शरबत पिए बर। ये नटखट बच्ची कहाँ गई थी? अरे भाग रही है। यहाँ मस्त फूल के पौधा है गा, एक नंबर बढ़िया। एला का फूल किथे, कमेंट में बताहू। ए दे सफेद सफेद फूल के तेला, एकदम अच्छा फूले गा, मस्त है। यहाँ हमर घर बाड़ी में एक नंबर एकदम। एकर गजरा भी एकदम स्पेशल बनथे, मस्त। बहुत अब घाम हो गए, सुबह बढ़िया रहिस हे मस्त बदल बदल, अभी एकदम घाम लगत मस्त, चरचराए वाले घाम बढ़िया। यहाँ दे चंपा के भी पेड़ है मस्त, और ऊपर में फूले है, यहाँ दे नहीं दिखत है, नीचे नीचे में। यहाँ दे नींबू ल मस्त काट ले हूँ अउ नमक वाले शरबत बनाहूँ। दही से ये दे, एमा डाल देथव, ये दे नमक और ये दे नींबू। एकदम रसदार हे गा हमर घर के नींबू संगवारी हो। मस्त आहू जी, ले जाहू, जेन जेन ला लेके जाना होही चटनी डारे बर। ये दे अइसे। यहाँ देखो जी संगवारी हो, यहाँ एक नंबर। ये दे। लो जी संगवारी हो, पहले आप मन हा पी के बताहू। मैं तो पीथंव, गर्मी में का हे, मोर पेट में जलन होथे संगवारी हो, त मैं हा ना नमक वाले ये दे पीथंव, त अच्छा लगथे नींबू पानी। एमे थोड़ा सेंधा नमक डाले हंव और थोड़ा से हल्का जीरा पाउडर डाले हंव, ये दे नींबू डाले हंव और ये दे पियत हंव, एक नंबर। मस्त लगत हे संगवारी हो। नींबू पानी तो शक्कर वाले पियो चाहे नमक वाले पियो, शरीर बर तो फायदा हे संगवारी हो, पीना चाहिए। विटामिन सी से भरपूर होथे नींबू ह, अउ नींबू पानी बहुत फायदा करथे गा शरीर बर। तो संगवारी हो, मोर वीडियो आप मन ला अच्छा लगथे तो लाइक करे करो, कमेंट करो, शेयर करो, और मोर चैनल में पहली बार आए हो संगवारी हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू जी, ताकि अच्छा अच्छा गांव के देहाती स्टाइल वाले, छत्तीसगढ़ के गांव के देहाती स्टाइल वाले अच्छा अच्छा वीडियो आप मन ला देखे ल मिले। तो संगवारी हो, मिलहूँ आप मन से अगला वीडियो में, तब तक बर बाय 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 संगवारी हो, टाटा।